जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वाला वीडियो में मैं आप मन ला पढ़ाहूँ कक्षा छठवीं के अध्याय 6 के प्रश्नावली 6.2, एकर अंतर्गत के जो कि आखिरी प्रश्न हरे, 10वां प्रश्न, येला आज हमन पढ़बो, एला समझे के प्रयास करबो। तो संगवारी हो, चलो आथन प्रश्न मा। तो प्रश्न का बोलथे, किसी दिन रतनपुर से रायपुर की बसें 40 मिनट के अंतराल से और रायपुर से रतनपुर की बसें 45 मिनट के अंतराल में चलती हैं। यदि विपरीत दिशा से आने वाली दो बसें किसी विशेष पुल से 10 बज के 15 मिनट प्रातः गुजरती है तो उसके बाद उस पुल से दो विपरीत बस किस समय गुजरेगी? तो संगवारी हो, देखो, थोड़ा से एमा समझे के प्रयास करो आप मन हा। किसी दिन मतलब कोई भी दिन के बात करत हे। रतनपुर एक ठो जगह हरे हमरे छत्तीसगढ़ के अंदर, रायपुर भी एक ठो जगह हरे जो हमर राजधानी छत्तीसगढ़ के। तो रतनपुर ले रायपुर बस जाथे, है ना? तो हर 40 मिनट में बस जाथे, ठीक है, रतनपुर ले रायपुर बर, ठीक है। ओकर बाद का होथे, रायपुर ले रतनपुर बर हर 45 मिनट में बस जाथे, ठीक है, समझ गए हो? रतनपुर ले जब रायपुर जाही बस ह, तो हर 40 मिनट में जाही, है ना? और रायपुर ले रतनपुर आही तो हर 45 मिनट में आही। अब बोलत है कि यदि दो विपरीत दिशा, मतलब एती बर ले रायपुर के बस आथे और एती बर ले रतनपुर के बस आथे, दो विपरीत दिशा, विपरीत मतलब होथे जस्ट उल्टा, एक बस एती ले जाथे और एक बस एती ले जाथे, ठीक है। तो दो विपरीत दिशा से आने वाली दो बसें किसी विशेष पुल से, ठीक है, कोई भी पुल हवय, ठीक है, जैसे नानघाट के पुल पड़थे, तो कोई भी एक ठो पुल हवय, ओ मेरा वो दोनों बस ह 10 बज के 15 मिनट म प्रातः गुजरी, मतलब सुबह टाइम गुजरती है, ठीक है। तो उसके बाद उस पुल से दो विपरीत बसें किस समय गुजरेगी, ठीक है। ओकर बाद पूछत हे कि उही बस मन ह फिर कौन से समय म, है ना, उही पुल से दोबारा गुजरही, उसके बाद उस पुल से दो बसें विपरीत किस समय गुजरेगी कहत हे, ठीक है। संगवारी हो, आप मन ला समझ में आ गे प्रश्न, एक बार अउ समझाए के प्रयास करत हूँ। कोई दिन हवय, ठीक है, रतनपुर ले रायपुर बर बस चलथे और रायपुर ले रतनपुर बर बस चलथे। तो जब रतनपुर ले रायपुर बर बस चलथे तो हर 40 मिनट में छूटथे और रायपुर ले रतनपुर बर आथे तो हर 45 मिनट में छूटथे। अब दोनों बस ह जब छूटथे, ठीक है, तो एक ठो पुल हवय, ओ मेरा ओ है का होथे, सुबह 10 बज के 15 मिनट, ठीक है, बजे प्रातः, प्रातः मतलब सुबह होथे संगवारी हो, ठीक है। तो सुबह कन का होथे, ओमन 10 बज के 15 मिनट में एक ठो विशेष पुल, मतलब कोई भी पुल, है ना, से गुजरती हैं कहत हे। ओकर बाद पूछत हे कि ऐसे कौन से समय है जब वो घटना दोबारा घटी, मतलब वो दोनों बस ह उही पुल ले दोबारा गुजरही, ठीक है। तो संगवारी हो, ये तो हो गए प्रश्न, एला आप मन लिख लो, ठीक है। अब ये प्रश्न ला आप मन ला हल करके मोला दिखाना है। तो ये प्रश्न ला हल करे के दिखाए पहली थोड़ा से आप मन ला मैं कुछ समझाना चाहत हूँ। कि हमन ये प्रश्न ला हल कैसे करबो, वो तरीका ला मैं आप मन ला बताना चाहत हूँ, ठीक है। मान लो, देखो, मैं बता रहा हूँ, एक ठो अउ प्रश्न हल करे हूँ, घंटी वाला, है ना। ये मान ले का ये ह, एक ठो घंटी हे, है ना, और ये ह का करथे, हर 4 सेकेंड में बजथे, ठीक है। तो जब ये बजत जाही तो 4 सेकेंड, 8 सेकेंड, 12 सेकेंड, 16 सेकेंड, 20 सेकेंड, 24 सेकेंड, 28 सेकेंड, ऐसे ऐसे बजत जाही ये ह, ठीक है। ये का है, एक ठो घंटी हरे, ठीक है। और जो दूसरा नंबर के घंटी हरे, मान लेथन 5 सेकेंड में बजथे, ठीक है। ये ह कैसे बजही? पहली 5 सेकेंड में बजही, ओकर बाद कब बजही वो ह, 10 सेकेंड में, फिर 15 सेकेंड में, फिर 20 सेकेंड में, फिर 25 सेकेंड में, फिर 30 सेकेंड में, फिर 35 सेकेंड में, ऐसे बजत जाथे, ठीक है, है ना। तो जब एक घंटी ला हमन एक साथ बजाए के शुरू करबो तभे होही। पहला घंटी 4 सेकेंड में बज जही, दूसरा घंटी 5 सेकेंड में बजही, लेकिन एके समय ले छोड़े के शुरू करबो, ठीक है। एमे आप मन ह ऐसे भी लिख सकत हो, 0 0 सेकेंड, ठीक है। 0 ले एमन बजत गिस तो का होइस, एक टाइम ले एमन ह शुरू होइस, ठीक है। और आगे जाके देखो, 20 सेकेंड में इहू बज गया और 20 सेकेंड में इहू, मतलब एक साथ, ठीक है। या कब बजिस? 20 सेकेंड में, ठीक है संगवारी हो। आप मन ला मैं हा ये तरीका से अउ बता चुके हूँ, है ना। तो देखो का होवत है कि दू ठो हमर मेर घंटी है, दोनों अलग अलग सेकेंड में बजे के शुरू होथे, लेकिन एक टाइम आथे जब वो दोनों एक साथ बजथे, ठीक है। तो संगवारी हो, समझे के प्रयास करो, ठीक है, कि हमर मेर का है, एक ठो बस कब चलथे, ओहा हर 40 मिनट में का हो जाथे, ओहा छूट जाथे, ठीक है। और दूसरा बस का होथे, हर 45 मिनट में छूट जाथे, ठीक है। अब का होथे, एक ठो पॉइंट आथे, है ना, एक ठो पुल आथे, एक ठो पुल आथे, ठीक है। ये पुल में ओमन का होही, आगे जाके मिलही, ठीक है। ओकर बाद कोई फेर ऐसे हमन ला टाइम बताना है आगे जाके कि वो पुल में फेर ओमन ह मिले, ठीक है, पुल में फेर मिले। जैसे आप मन ह देखव, ठीक है, तो यही संख्या मन ला यदि मैं आगे बढ़ा के आप मन ला दिखाऊं तो देखो, अभी एमन 20 में मिल गए, अब 28 के बाद का आही? 28 के बाद ओमन 32 आही, ओकर बाद 36 आही, ओकर बाद 40 आही, ओकर बाद 44 आही, ओकर 48 आही, ठीक है। यह का वाला है? यह 4 सेकेंड वाला है, ठीक है। अब 5 सेकेंड वाला में 35 के बाद का आही? 40 आही, 45 आही, 50 आही। तो देखो, ये 40 40 मतलब फेर एक ठो समय आई जब दोनों घंटी एक पइत बज गए। तो यही ला पूछत है कि जब ओमन एक बार वो पुल में मिल गए, है ना, एक बार जब वो पुल में मिलिस ओमन, हाँ, तो दोबारा कतका टाइम मिली? तो देखो, वही जैसे एक बार ए मेर मिले है 0 में, तो दोबारा कब मिलिस? 20 में, ठीक है। तो ये संख्या मन ला हमन कैसे निकालबो, मतलब पता कैसे चलही कि आगे जाके ओहा 20 में एक साथ बजही वो घंटी मन हा? तो हमन संगवारी हो, वो विधि ला बोलथन लघुत्तम समापवर्तक, ठीक है। ये 4 और 5 के जब निकालहू तो आप मन हा निकाल सकत हो, ठीक है, कि कैसे निकालथे। आप मन ला मैं मोर पुराना वीडियो में दो तीन प्रकार से समझाए के प्रयास करे हूँ। तो देखो, 2 दूनी हो गए 4, और 5 में 2 के भाग नहीं जात, तो लिख देन, ठीक है। अब 2 एकम 2 और 5 में फिर नहीं जा भाग, अब एम सिर्फ 5 के भाग जाही, तो 5। जब एकर गुणनखंड ला आप मन लिखा, 2 गुणा 2 गुणा 5, तो ये दोनों गुणा करबे तो 4, ओकर बाद 5, तो 5 चौक कतका हो गए? 20। तो वो हमन ला का मिल गए? समय ह मिल गए, ठीक है संगवारी हो। तो अतका मैं हा आप मन ला यही प्रश्न ला, मतलब ये तरीका से समझाए के प्रयास करत रहे हूँ कि का होही, तो एक पॉइंट आही, एक जो समय आही, है ना, जब एमा जब दोनों घंटी एक साथ बजत हवय, तो उहू में एक ठो समय आही कि वो बस मन ह आगे जाके एक ठो पुल मेरा मिलही एक ठो समय में, तो उही समय ला हमन ला पूछे है, ठीक है। तो चलो, वो प्रश्न लिखे हो आप मन, देखो, है ना। अब वो वाला प्रश्न हमन बनाए के शुरू करबो। मैं आप मन ला बस ये बतात रहे हूँ कि हमन वो प्रश्न में करबो का, ठीक है। तो चलो, अब हमन हल करे के शुरू करथन वो प्रश्न ला। तो सबले शुरू लिखबो हमन हल। हल ला आप मन अंग्रेजी भाषा में जानना चाहत हो, तेला बोल सकत हो आप मन सॉल्यूशन। एकर बाद हमन लिखथन दिया गया है, ठीक है। एला अंग्रेजी में आप मन बोल सकत हो गिवन, ठीक है, गिवन, ठीक है। तो हमन ला का का दे है कि रतन रतनपुर से रायपुर के बसों का अंतराल, ठीक है, अंतराल हमन ला का दे हे? जब रतनपुर ले रायपुर बर बस छूटथे तो का छूटथे? 40 मिनट में, हर 40 मिनट में बस छूटही, ठीक है। अब रायपुर से रतनपुर के बसों, ए मेर आप मन लिख सकत हो के लिए, ठीक है, एहू मेर आप मन लिख सकत हो के लिए, ठीक है। तो रतनपुर के लिए बसों का अंतराल, ठीक है, अंतराल, अंतराल बराबर ए कब छूटथे? 45 मिनट में, ठीक है। हाँ, अउ का हमन ला दे हे? दू चीज दे हे प्रश्न में। अउ का दे हे कि किसी विशेष पुल से गुजरने का समय, ठीक है, ये हा का है? 10 बज के 15 मिनट प्रातः, ठीक है, एला आप मन ला याद रखना, ठीक है। अब का बनाबो हमन हा? हाँ, अब हमन ला का करना? ज्ञात करना है। तो क्या ज्ञात करना है, लिख लो, ज्ञात करना है, ज्ञात करना है बराबर का लिखी? पुनः विशेष पुल से गुजरने का समय, ठीक है संगवारी हो, ये आप मन ला प्रश्न बोले रहिसे, ओला हमन हल करे के शुरू कर देहन। जो जो हमन ला दे रहिसे, ओला हमन लिख देन, और जो हमन ला ज्ञात करना है, का ज्ञात करना है कि पुनः विशेष पुल से गुजरने का समय, मतलब वो बस मन दोबारा, पुनः मतलब होथे दोबारा, अंग्रेजी में बोल सकत हो रिपीट, ठीक है। तो संगवारी हो, ये अतका चीज हमन हा निकाल देन, ठीक है। तो एला आप मन ला लिखना है, एकर बाद आओ हल करे के हमन प्रयास करथन, ठीक है। तो हमन ला का निकालना है? पुनः विशेष पुल से गुजरने का समय, ठीक है। तो आवा एला पहली हमन निकालबो कि, पहली हमन ये निकालबो कि वो विशेष पुल म, ठीक है, कतका टाइम बाद वो बस मन ह पहुंची, मतलब कतका टाइम लगही कि ओमन ह आगे जाके फिर वही पुल मेरा पहुंची, ठीक है। वो हमन लगा समय ला निकालबो अभी कतका टाइम बाद, ठीक है। तो पुनः विशेष पुल में, विशेष पुल में गुजरने में लगा समय, ठीक है, एला आप मन ला याद रखना है। ये लगा समय के मतलब कतका टाइम बाद, ठीक है। तो हमन में का करबो, हमन ह पहली निकालबो ल स, ठीक है। तो का का के ल स निकालबो? एक ठो बस ह का होथे, हर 40 मिनट में गुजरथे, एक ठो बस ह हर 45 मिनट में गुजरथे। जैसे अभी बता रहे हो कि एक घंटी हर 4 सेकंड में बजथे, दूसरा घंटी हर 5 सेकंड में बजथे, ठीक है। तो देखो, एक से तो भाग दवन नहीं, काबर एक ह दोनों से विभाजित हो। संगवारी हो, मैं आप मन ला लघुत्तम समापवर्तक निकालत हूँ, वो भी भाग विधि से। आप मन ला अच्छा से अउ सीखना होही तो दू तीन ठो विधि से बताए हूँ पुराना वीडियो में, ओला आप मन जाके देख सकत हो। तो देखो, एला हमन 2 से भाग करबो तो 2 दूनी 4, 2 शून्य 0, 45 विभाजित नहीं होय 2 से, काबर विषम संख्या है। अब देखो 2, काबर 2, काबर 2 दहम 20, ठीक है। अब ये मेरा 45, अभी भी 2 से जाही तो हाँ, 2 पंचे 10, 45 के 45, है ना। अब देखो का 3 के पहाड़ा में 45 आथे? 3 के पहाड़ा में 45, हाँ, तो देखथन हमन हा, 3 के पहाड़ा में 5 नहीं आय, लिख देथन, ठीक है। अब ये मेरा हवय, मोर मेर 45 हवय, तो 3 के पहाड़ा इसे पढ़ाओ, ये 4 ले ज़्यादा मत होय, तो 3 एकम 3, ठीक है। जब एमा घटाहूँ मैं हा, तो मोला कतका बची? 1 बची, और ये 5 ला उतारहूँ तो बन गे 15, ठीक है। अब 15 बनी तो 3 के पहाड़ा इसे पढ़ना है कि 15 ले ज़्यादा मत होय, तो 3 पंचे 15, ठीक है। तो अब जाके हा हल होइस। अब देखो का 3 से अभी भी विभाजित होई? हाँ, तो 3 के पहाड़ा 5 बार पढ़बो हमन तो 15 मिली। अब देखो दोनों में 5 5 है, तो 5 केवल 5 से विभाजित हो, 5 एकम 5, 5 एकम 5, ठीक है। तो संगवारी हो, मैं निकाल के देखात रहे हूँ आप मन ला लघुत्तम समापवर्तक, ठीक है। तो एक गुणनखंड ला हमन ला लिखे ल पड़ही। का का है हमर मेरा? तीन ठो 2 है, दो ठो 3 है और एक ठो 5 है, ठीक है। तो चलो एला लिखथन हमन हा, जो गुणनखंड हमन ला मिले है, लघुत्तम समापवर्तक बराबर तीन ठो 2 मिले है, दो ठो 3 मिले है, ठीक है, और एक ठो 5 मिले। चलो एकर गुणा करे के आप मन प्रयास करो, तो जोड़ा बना के गुणा करो तो आसानी हो। देखो 2 दूनी हो गए 4, एक कतका हो गए 2 तिया 6, एक कतका हो गए 5 तिया 15, ठीक है। अब देखो ये 4 ला छोड़ दव अलग, ये दोनों ला करा तो 15 छक्के कतका होथे? 90, ठीक है। अब देखो 9 चौक कतका होइस? 36, पाछू में लगे है 0, है ना। अउ काबर संगवारी हो, जो हमन 40 अउ 45 के निकालत रहेन लघुत्तम समापवर्तक, तो ये दोनों ह का रहिस हे? मिनट रहिस हे। तो ये ह हमन ला का मिलही? मिनट, ठीक है। मतलब आप मन ला ये बोलत हे कि वो दोनों बस ह 360 मिनट बाद फेर उही पुल मेर पहुंच जही, ठीक है। जैसे वो घंटी वाला रहिस हे कि 20 सेकंड बाद वो ह फेर बजही, है नहीं? तो मतलब 20 सेकंड बाद एक साथ बजही। तो अब हमन का करबो, आप मन ला पहली दिया गया है ला लिखना है पूरा, ओकर बाद एला लिखना है, ओकर बाद जो वो तरीका से आप मन ला हल करके देखाए हूँ लघुत्तम समापवर्तक कैसे निकालेन, एहू ल निकाल के देखाना है, ठीक है। एकर बाद आप मन ला का करना है, ये तो मिनट में है, हमन ला का बात बोला रहिस वहाँ, 10 बज के 15 मिनट में गुजरे है, मतलब 10 ह घंटा है, 15 मिनट है, तो हमन ला घंटा में हमन ला बताना है, ठीक है। तो देखो का होथे, 1 घंटा बराबर कतका होथे? 1 घंटा बराबर होथे 60 मिनट, ठीक है। और 60 मिनट होथे 1 घंटा बराबर। तो यदि मिनट ला घंटा में बदलना है तो का करबो हमन हा, ओमा 60 के भाग देबो, ठीक है। तो एमा मैं का करत हूँ कि एमा मैं घंटा में बदलना चाहत हूँ एला, तो मैं एमा 360 में 60 के भाग देहूँ, ठीक है। तो चलो भाग दे के देखथन हमन हा का मिलत हमन ला। तो देखो, एक आय 0 0 ह पहिली ले कट गे, ठीक है। तो एमे का बची? 36। तो 6 एकम 6, है ना, और 6 छक्का 36, ठीक है। तो हमन ला का मिलिस जे हा? 6 मिलिस। तो बराबर एमेर का जी? 6। लेकिन अभी हमन का करे हन? घंटा में बनाए हन, ठीक है। तो संगवारी हो, यहाँ तक के आप मन ला लिखना है, है ना। एकर बाद आगे के आप मन ला प्रोसेस बतात हूँ मैं, हाँ, का करना है। आप मन ला यदि देखना है कि 360 मिनट बराबर 6 घंटा कैसे होथे, तो ओला बताए हूँ। अब 6 घंटा में यदि आप मन 60 के गुणा कर, मतलब ये का है, ये मिनट है, ठीक है। अब मिनट के गुणा कर होते आप मन ला मिल जी 360 मिनट, ठीक है। मतलब घंटा ला जब भी मिनट में बदलहा तो गुणा होही, और मिनट ला जब भी घंटा में बदलहा तो भाग होही, ठीक है। तो अब संगवारी हो, ये तो लिखा गए, है ना। अब ये लिखना है हमन ला कि विशेष पुल से बसों को पुनः, बसों के पुनः गुजरने का समय निकालत हन, ठीक है। तो देखव का होय रहिस हे, वो ह 10 बज के 15 मिनट म गुजरे रहिस हे, ठीक है। ओकर बाद का होही, वो 6 घंटा बाद, ठीक है, 6 घंटा बाद वो का होही, फेर गुजरही, है ना। यही चीज तो हमन निकाले हन। तो आओ एला हमन का करबो, जोड़बो। काबर समय हमेशा आगे चलथे, पीछे नहीं चलय। घड़ी देखो कभी उल्टा घूमथे? नहीं, तो समय हमेशा आगे चलथे, वो समय कभी नहीं रुकय, ठीक है संगवारी हो। घड़ी रुक जी लेकिन समय नहीं रुकय। तो देखो एला हमन हा चलो जोड़थन, ठीक है। का का हे हा, तो ए मेर कतका दे हे, 6, ओकर बाद 0, ठीक है। एती बर के संगवारी हो मिनट, एती बर के घंटा है, तो 10 10 मा यदि 6 जोड़हूँ तो 16, ओकर बाद ए मा 15 के 15, तो का होइस एहा? 16 घंटा 15 मिनट हो गए, ठीक है। ए हर समय ला बतावत कि 6 घंटा बाद अतका बजही। काबर? देखो, 10 बज के 15 मिनट, ए का रहिस हे? प्रातः रहिस हे, देखे हो ना, सुबह के टाइम रहिस हे। अब हम 6 घंटा बाद तो ओमा जोड़ेन, तो ए ह कौन से समय बजे हे? 16 बज के 15 मिनट। तो संगवारी हो, ए ह 16 कब बजथे? 16 केवल रेलवे टाइम में बजथे, ठीक है। तो आप मन ला ये 16 घंटा 15 मिनट में 12 घंटा ला यदि आप मन घटाहू, ठीक है, ये 16 घंटा 15 मिनट में आप मन हा यदि ये 12 घंटा ला घटाहू, तो आप मन ला का मिलही? 16 में 4 जाही तो 12, और ये 15, ठीक है। तो ये का बनत हे? 4 बज के 15 मिनट, ठीक है। तो ये ह का बनिस? ये ह शाम के टाइम बने, ठीक है। और इही हरे आप मन के उत्तर। और ये काबर घटाए हूँ, तेनो मैं आप मन ला बतात हूँ, ठीक है। जैसे 10 बज के 15 मिनट ले गुजरे रहिस, ठीक है, अब 6 घंटा लगही ओला, ठीक है, तो जोड़त जाहू ना। अब कतका बजिस? अब कतका बजिस? 1 घंटा बाद 11 बज गे। अब कतका बजिस? 12। अब कतका बजिस? 13। अब 14। अब 15। अब कतका हो गए? 16। 10 के बाद 11, 11 के बाद 12, 12 के बाद 13, 13 के बाद 14, 14 के बाद 15, 15 के बाद ये 16, नहीं, 3, ये मेर तो संगवारी हो 2 ला लिखा दिन, 1, 2, 3, 4, ठीक है। तो देखो, 10 के बाद 1 घंटा बाद वह कतका बजिस? 1 घंटा बाद वह 11 बजिस, 2 घंटा बाद 13 बजिस, 3 घंटा बाद 14, ओकर बाद ऐसे 15, 16, ऐसे बजिस। एक आए 6 घंटा हरे, और यह जो घड़ी में बजथे 11, 12, 12 के बाद तो घड़ी में 1, 2, 3, 4 बजथे। तो उही मतलब ये 10 ले यदि हमन 6 घंटा आगे बढ़बो, तो हमन ला कतका बजही घड़ी में? 4, है ना। और जो 15 मिनट रहिस, वो 15 मिनट, तो सुबह के यदि 10 बज के 15 मिनट ले बस मन गुजरे, तो शाम के 4 बज के 15 मिनट में फेर वो बस मन ह गुजरही, ठीक है। तो ये चीज ला आप मन ला मैं क्लियर करे हूँ, है ना। तो एकर बाद आप मन ह ऐसे भी लिख सकत हव, चाहा तो, है ना। एला आप मन ह लिख दहा ऐसे, 16 बज के 15 मिनट ऐसे लिख दहा, ठीक है, बजे, 16 बज के 15 मिनट, ठीक है। अब ये 16 बज के 15 मिनट में आप मन ला ये 12 ला घटा देना है, ओकर बाद संगवारी हो आप मन के आ जाही उत्तर 4 बज के 15, एला आप मन लिख दहा बजे, ठीक है, एमे लिख दहा आप मन ह शाम। तो संगवारी हो, इही हरे आप मन के उत्तर, ठीक है। अंग्रेजी में जानना चाहत है, एला बोल सकत हन हमन आंसर, ठीक है। तो संगवारी हो, ये होइस आप मन के प्रश्न के कंप्लीट उत्तर। तो ठीक है संगवारी हो, यदि जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करें समझ में आइस होही, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो, ठीक है संगवारी हो। जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।